जगद्गुरु सेवालाल महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की जय। गुरु प्रेम सिंह महाराज की जय। बापू शिवानंद महाराज की जय। देवतुल्य संतरावजी नायक की जय। गोर नायक काशीनाथ भिया की जय। हाक मारू सगुणा माऊली। तार घर। आयो जगतारू। मोती वाले। सरस्वती माता बोल। टांगळी रे मा। बोल। याडी बारी रखडी समत ददाई। चराचर वास कळा चेतन बुद्धी याडी आदि शक्ती। गोर कुलगुरु, कुलगुरु जगद्गुरु सेवा भाया। राम राम बापू जेता भाया सामकी माता। वा, वा। ये आपल्या समाजामध्ये वेताई चले गे। चले गे। करता उंदरो नामेरो गजर छ अंकुश। हावनी। पेलो जे गण गाया, याडी आणि भाया सवाय देव कोई छेनी। करता सेन आचे बुद्धी आचे विचार दे याडी। वा, वा। करता दी शब्द बापून वंदन करा। हा। कार्यक्रम सुरुवात करा। वा, वा। ऊंचे तखते पर बेटो सेवा भाया। ऊंचे तखते पर बेटो रो भराया रे। चाल ऊंचे तखते पर बेटो सेवा भाया। ऊंचे तखते पर बेटो रा भराया रे। ए भाया तारी पगड़ी। ए बोल भाई बोल। बड़ी देवाळे वाळे हो रे। बेटो सेवा भाया रे। ऊंचे तखते पर बेटो रा भराया रे। ए बाबू तारी पगड़ी। ए बोल बोल। बड़ी देवाळे वाळे हो रे। पगड़ी ले सेवा भाया रे। ऊंचे तखते पर बेटो रो भराया रे। ए बापू तारो सवाला। देवाळे वाळे हो रे। सवाला ले आए रे। सेवा भाया रे। ऊंचे तखते पर। देवाळे बारो। सेवा भाया बेटो राम राया। करता है तो देणगी। हमारो सगा से प्रल्हाद रामा राठोड, इदो सामती एक कैलासवासी भेर श्रद्धांजली रुपया 21 रुपया। आणि हमार भाणजी सौभाग्यवती आशाबाई बाबूराव राठोड, ए बापूर बोडी, ए बाई सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आवच। कता के ऊंचे तखते पे बेटो सेवा भाया। सेवा भाया रे। बापू तार पागडी पडीच देवळे मा। हावे। बापू तारो पटका रेगोच देवळे मा। देवळे मा। बापू तार खडाऊ पडेच देवळे मा। हा। ए भाया तारी नगरी। देवळे बावे। सेवा भाया रे। कदा समाचार वाट जोरो छे। हावे। बापू पूजा अंकोस? हा। हमारे भाया। हावे। अब फोटो काढे छे। हावे। पण जे फेर पूजा छे हमार बापू। वा, वा, वा। खडाऊ आणि पागडी छे। पागडी छे। खडाऊ पागडी छे। हमार डोकरी डोकरा पूजा करते हैं सेवा भाया। जय। कहता हमारे समाजेर माई। हावे। असो संत वेताई चलोगो। चलेगो। कहता सेवा भाया चलोगो, जेता भाया चलोगो। चलेगो। सामकी याडी चलेगी, रामराव बापू चलोगो। हावे। ई बापू चलोगो आपण बिला लार। हा। जायवाछा। वा, वा। मराई परी कीर्ती रूपी रावे। हा। एक दन आयचा, एक दन जायवाछा। जायवाछा। हमारे हरसिंग भ्यान बोलता बोलता 13 दन वेगे। वेगे। आज आपणे माईती मूर्ती चलेगी। लार ओर गणगोत। हा। सगासेण। वा, वा। भाई पळा। वा। बेटा बोडी। वा। नात्या पोत, बेटी जमाई। असो लार सुंदर परिवार। हा। उदरे जे पत्नी लार हमारी भोजाई, ए लार जे दुखेरे माई छे। वा, वा। आज बोलता बोलता, हा, 13 दन वेगे करता माऊली को एक जागेर पिरांकोस। काय? यादसाठी के लाटास। शेवटचा दिवस गोड। ई शेवट मिठो जावो। हा बा। प्रत्येक मनक्यारो शेवट मिठो जावो। मिठो जावो। हा बा। ये तो काय आपण बुंदी किदे, लाडू किदे, गुलाब जामुन किदे, वो मिठो खराणो वो कोनी। हा, हा। जर आपणे शरीर माईती आत्मा जाव छे। जाव छे। मिठो दाग जायचे आहे। वा, वा। ये हमारो बिहार आत्मा, हा बा। मिठो दाग गो। हा बा। रातेर 1 वाजे पाणी भरे दोई जणा। 1:30 वाजता जो कोई थोड़ा से हा बा। दुखरोज करता है को दवाखाने में लेगे। हा। और कोणसी यातना हुई कोनी वेला छे, कोणसी वातेर काय तकलीफ छे। काही छे रे। हा, यादसाठी के लाटास शेवटचा दिवस गोड व्हावा। व्हावा। कथा सेवा भाया प्रार्थना करायचा, हा। की हमारे शेरो शेवट, हा, मिठो जावो। हा। मोती वाला जावो गुणसे ना जावो। हा। नाम ले जा। ये बोल। नाम ले जा सेवा मिठो। सेवा भाया जावो गुणसे ना जावो। नाम ले जा, नाम ले जा सेवट मिठो वेदा। देवा बाबा जावो गुणसे ना जावो। नाम ले जा, नाम ले जा सेवट मिठो वेदा। देवा बाबा जावो गुणसे ना जावो। नाम ले जा, भाई बाबा। नाम ले जा सेवट मिठो वेदा। ए, धूड माटीरी बनायो जी काया। बोल बापू बोल। तेरा पुटेला रे लगा मेलो माया। ओ माया रो मरम कर जाय दो। नाम ले जा, नाम ले जा सेवट मिठो वेदा। गुणसे जाय दो। नाम ले जा, नाम ले जा सेवट मिठो वेदा। कथा है तो की हमारो प्रेमी, हमारो सालो भजन करी गोर गावण्या कैलास महाराज रेवाळो भुणी तांडा, ये हमारे महाराजे सामते बापूरे श्रद्धांजली रुपया भरती 51 रुपया सप्रेम भेट आय छे। बळी जे भेटी बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करता है के सेवा भाया तारो गुणसेन गाय द। हा, नाम ले द शेवट मिठो। सेरो शेवट मिठो दाग वेजाणो। हा। धूड माटीरी बनायो जी काया। शेर पुटेला लगा मेलो माया। ओ माया रो मरम कर जाय दो। नाम ले रे, नाम ले दा सेवट मिठो वेदा। नाम ले दा गुणसे जाय दो। नाम ले दा, नाम ले दा सेवट मिठो वेदा। धूड़ मट्टी री बनाया प्रभु काया। हाँ। ई मट्टी का पुतला मट्टी में मिल जाएगा, फिर नजर नहीं आएगा। ई धुड़े कंदी जन्मे छा को, हाँ। अन धुड़े माई समायवाळा छा। समायवाळा छा। ए धरती मातार खाणो छ। हाँ। जतरा दिसारे छ, हाँ। वतरा ए नाश वेवाळ छ। वाह, वाह। जे नाशिवंत छ, हाँ। ई नाश वेवाळो छ। वेवाळो छ। जे दिसे ते नाशे। नाशे। जे न दिसे, हाँ, तो कदी न नाशे। हाँ, वाह। हाँ, जो दिसावाळ वस्तु जतरा दिसारो छ, वो नाशच वेवाळो छ। ई से नाशच वेवाळ छ। हाँ, वाह। फक्त दिसायनी काई आंकोस? हाँ, वो कदी नाश वेनी। हाँ, जीवात्मा, हाँ, वाह। ई कनाई दिसायनी, हाँ, वो ई कनाई नाश वेवाळो छेनी। हाँ, वाह। जसं आपण जुनो कपडा लाचा, नवो कपडा लाचा, हाँ, ओन वापराचा। वापराचा। ऊ जर जुनो वेगो, ओन फेक दाचा। अन वजी नवो सिडालाचा। हाँ, वाह। जो मनक्यारो शरीर, हाँ, जुनो वेजाच, हाँ, अनि दुसरे योनी माई, हाँ, आत्मा, जीवात्मा चले जाव। चलो जावच। करताई केर छ, जीव अज्ञानी भरमे मा पडो। संसारेरो तू करो कोनी कोडो। चोर मारतेरी वाट घडे जाय जो। नाम लेदा, नाम लेदा, शेवट मिठो दार। सेवाभायारो गुण से न गाय जो। नाम लेदा, नाम लेदा, शेवट मिठो दार। जीव अज्ञानी भरमे पडो। संसारेरो, हाँ, चुकरो कोनी कोडो। करो। हमारे लार ई संसारेरो भारी मोटो कोडो छ। कोडो छ। ई कोडो कनाई, हाँ, चुको कोनी। हाँ, नी। ई कोडो चुकाय सेवाभाया। हाँ। कोडो चुकाय रामराव बापू। रामराव बापू। कोडो चुकाय प्रेमसिंग बापू। हाँ, बापू रे। करताई जसं आपण नारेळ रच, नारेळ। हाँ, नी। नारेळ रच। हाँ, बा। आपण जको नारेळ देवेन फोडेन लावाचा आंकोस। हाँ। पण नारेळेन हलावाचा आपण। हलावाचा। ई पाणीच काई रे माई? पाणी छ काई माई? पाणीवाळो नारेळ वेतो, ढुंढन, हाँ। ढुंढन लाचा, फोडाचा। हाँ। जेव्हा फोड लागाचा पाणी रड जावच। हाँ नी। पण जे टोपरो रच, हाँ नी। टोपरो टपरेन चिटकन रच। हाँ। ओन पछ आपण खरपणीती चिमटाती काढणो लागच। काढणो लागच। दुसरं एक सुको नारेळ रच, सुको नारेळ। सुको नारेळ। ओन जर फोडे, हाँ। ओरो गोबा अलग जावच, टपर अलग रे जावच। हाँ। जो संत लोक, हाँ, वो गोबाई नी रे संसारे माई। हाँ नी। जसं गोबा नी रे वो, हाँ। टपरेन छोडन रे वो। रे वो। आपण जे छा, आपण टपरेन चिटकन छा। हाँ। संसारेर माई, मारो, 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 मारो। इसी मारो, ऊ मारो, मारो, मारो केरे माई, ई सारी सेरो जीवन चलोगो। सेरो जीवन चलेगो। घर मारो, दार मारो, खेत मार, वाडी मार, से मारो, मारो कराचा, पण शेवटी लागो काई छेनी रे। खाली हात आया तो खाली हात जायवाळा छा। क्या लेकर आया था जग में, क्या लेकर जाएगा? हात पसारे जाएगा। हाँ, मुट्ठी बांधन आया छा, हात पसारे जायवाळा छा, सोबतेम काई ले जायवाळा छेनी। फक्त मनक्यारो नाम, मनक्यार गण, मनक्यार कीर्ती वतरा शिल्लक रच। करताई आपण मारो मारो कराचा, से क लागो जागे जागे रेवाळो छ रे। वाळो छ। रे सारू बांधे भिया घर। सेरो रेवा जाताडे रे भार। रे सारू बांधे घर। सेरो रेवा जाताडे रे भार। रे सारू बांधे भिया घर, घर। पण सेरो रेणो छ तांडेरे भार। वाह। तांडेर भार छ, जे रासाती घर बंधावाचा आपण। बंधारेचा। बंधावाचा। हा। अंकोस, पण काई दन राचा। हाव नी। हा। हा। तीन वातेर गरज छ करताई केलो। वाह, वाह। रोटी, कपडा और मकान। मकान। हा, खायेन बाटी। हा। पेरेन तन ढाके सारू कपडा। कपडा। रे सारू क लागो मकान। घर। हा। रोटी, कपडा और मकान। मकान। बस बादेम क लागो, हा, सीधा शमशान। बस सेरो, हा, शमशान छ। सेरो शेवटे तांडो वेगळो छ। रे सारू बांधे तम घर। रे सारू बांधे भिया घर। मारो, मारो केरा दादा दादा रे। रे जागे रे जागे बार रे। कोई आया तेरी बार बार। भारी हुजे दीवाने रे घर। सताई दुख देणगी, ये हमारे स्वर्गवासी बापू पोती पोत नितीन दिलीप राठोड, सचिन दिलीप राठोड आणि आकाश दिलीप राठोड, तिन्ही भाईरे सामती दादारे श्रद्धांजली रुपया, 101 रुपयारो सप्रेम भेट आवच। मारो मारो गेर दाना झाले रे। ए जागे रे जागे बावे गे। कोई आया कोनी बार बार। भारी हुजे दीवाने बेगार। मारो, मारो। मारो मारो के। हावा। दन चले गे। चले गे। जे संसारेर माई हमारो हरसंग भ्या। हावा। से मारो मारो कतरान कीदो। हावा। से मारो मारो कीदो। तीन बेटा, तीन बोडी, नात्या, पोत्या, बेटी, जमाई, हावा। भाई, पणा, भाव, भावकी सगा से। हावा। से मारो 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 को, हावा। तो से जागेर जागे पर रेगे। रेगे। से जागेर रेगे। जागे पर रेगे। हा। सास सासान धन गमाए। बोल, बोल। तेमा काई कोनी आए। हा, हा, हा। से रेगे जागेर जागे पर। बारी हुदे दी बांधे बेगार। सास सासान धन कमाए। बोल, बोल। तेमा काई कोनी आए। अरे भाई वाह। से रेगे जागेर जागे पर। बारी हुदे दी बांधे बेगार। सास सासन संसारेर माई। हावा। मनक्या सास सासन कोडी कोडी। हावा। सास सासन धन कमाए। वा, वा, वा। सोबतेरे माई काई कोनी आए। कोनी आए रे। से रेगे रे, हावा। जागेर जागे पर। से जागेर जागे पर जावच। जावच। कथा है जो देणगी हमारो मोटो बापू दुधराम हरसिंग जाधव, ए बापू सामती उंदर समदिरे श्रद्धांजली रुपया, 51 रुपया सपन भेटावच। मळी जे भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हावे। पच के लागो, हा। से जागेर जागे पर, वा। सास सासन धन कमाए, वा। सोबतेम काई कोनी आए। कोनी आए रे। से रेगे जागेर जागे पर। जागे पर। पच काई के? हावा। खाली हात आया बंदे, हाँ, खाली हाथ जाएगा। जाएगा। कोनी काई? हाँ। खाली हाथ आयचा? हाँ, खाली। तूने जो कमाया है, हाँ। दूसरा ही खाएगा। खाएगा। खाली हाथ आया बंदे, हाँ, खाली हाथ जाएगा। जाएगा। पण नातो तो गातो कते ताऊंच के अंको। अच्छा, अच्छा। जब तक ये श्वास है, श्वास। तब तक ये रिश्ते हैं। हाँ। जब तक ये श्वास है, हाँ। तब तक ये रिश्ते हैं। श्वास रुक जाएगी, वाह, वाह। रिश्ता टूट जाएगा। वाह, वाह, वाह। मनक्या जते ताऊं श्वास माई श्वास, हाँ। वते ताऊं नातो, तगातो, गण, गोत, हाँ। ई से जीवाळा छ। अच्छा, अच्छा। श्वास बंद वेगो, हाँ। नातो तगातो से टूटगो। टूट जावच। कताई हमारो आचारी शंकर पोटे राहणार बोहती यांच्याकडून 21 रुपयाचा पारितोषिक, 51 रुपयाचं पारितोषिक, तरी भजनी मंडळ धन्यवाद। रे सारो बांध भिया घर, तारी भुजे दी बांध बेगार। ए, सगा श्याम, सगा श्याम सा कुटी ताणी। ते लगे कल्याण मेल ताणी। पच एकलो सारे उबार। बारी हुजे दी बांधे बेगार। सगा श्याम सा कुटी ताणी। बोल भिया बोल। चले गए कल्याण मेला ताणी। पच एकलो सारे उबार। रे सारू बांधे तमारो। पच जतरा नातो छ, गोतो छ, से छ क लागो। हाँ बा। कबीरदास महाराज को, वाह, वाह। माँ बाप है जन्म के साथी, हाँ। कर्म के साथी कोई नहीं। कोई नहीं रे। दुनिया वाले सुख के साथी, हाँ। दुख में साथी कोई नहीं। कोई नहीं। पच एकलो आयो तो एकलो जावणा कच। हाँ बा। पच घरेवाळा कताणो क लागो। हाँ। बीर क लागो आंगणे ताणो। दरवाजे ताणो बीर साथ दच। हाँ बा। से याडी बाप जन्म देताणो साथ दच। वाह, वाह, वाह। सगा से हाँ बा। मसाळ खायताणो साथ दच। हाँ बा। बेटा, हाँ। अंगार लगावतोर साथ दच। वाह, वाह। मनक्यान अंगार दच, कुचो दच बेटा। हाँ, कुचो दच। कुचो दसतोर साथ दच क लागो। साथ दच। हाँ, बादे मा तार सन एकलो, एकलो सरणे ऊपर। हाँ बनी। पसे जागे, जागे भेजाळो छ। हाँ बा। ई से मायरो पसारो छ क लागो। अच्छा, अच्छा। कता ये भाया माहिती। हाँ। ए, हमारे हरसंग भैया, आछे कार्यकर्ताई, आछो वागताई, हाँ। ये सेती मिठो दाक वागताई चलोगो। चलेगो। कताई भजन को। हाँ। ए बापुरी खादगी, खुटगी, खुटगी। ओर ठेसाणेती गाडी छुटगी, छुटगी। ओर सेवा तेरी हटडी उठगी रे। ए बापुरी खादगी, खुटगी, खुटगी। हाँ, ओर ठेसाणेती गाडी छुटगी, छुटगी। ओर सेवा तेरी हटडी उठगी रे। ए बारे बाबू। फुटगी, फुटगी। अरे सेवालेरी गाडे छुटगी, छुटगी। ए सेवालेरी हाटडी फुटगी। अंकुश, हमारे भियार 7 तारीखेन, 10वो मीना। बापूर खादगी खुटगी, खुटगी रे, खुटगी। वो ठेसणेती गाडी छुटगी। छुटगी, छुटगी। अर शेवटेर हाटडी उठगी। उठगी रे। कताई हमारे बापूर नानकी बोडी सौभाग्यवती सुनीताबाई रोहिदास राठोड, ए बाई सामती ससरेरे श्रद्धांजली रुपया 51 रुपयारो सप्रेम भेट। आणि बापूर बेटी जमाई सौभाग्यवती वनिताबाई राजेश जाधव आणि राजेश लालू जाधव, बेटी जमाई सामती बापेरे श्रद्धांजली रुपया 51 रुपया सप्रेम भेट। आणि हमार भांजी सौभाग्यवती आशाबाई बाबूराव राठोड आणि बाबूराव खेमा राठोड, इंदूर सामती सदा ए बापूर श्रद्धांजली रुपया 51 रुपया सप्रेम भेट आवछ। करता के, ओ शेवटेर खादगी रे। हा, खुटगी। 7 तारीख 10वो मीना। आयो बलाणो जाणो छा छोड़न। ओर शेवटेरी हांगोळी लुटगी, लुटगी। बापूरी खादगी, खुटगी, खुटगी। हा, हा। ओर ठेसणेरी गाडे छुटगी, छुटगी। ओर शेवटेरी हाटडी उठगी। ए 7वो तारीख 10वो मीना मा। ए 2025 साले मा। ओर नामेरी हंडिया फुटगी, फुटगी। बापूरी खादगी, छुटगी, छुटगी। हा, हा। ओरे ठेसणेती गाडे छुटगी, छुटगी। अरे भाई, ओरे सेवाडेरी हाटडी उठगी। 7 तारीख, 10वो मीना, 2025 25 साल। साल। ए बापू हमारो दन दितवार। वा, वा। रातेरे 2 वाजता दवाखाने मा लेगे। वा, वा, वा। पोती पोत। हा, वा। बेटा जमाई। हा, वा, गाडी से सोबत रे। लेगे। लेगे अंकुश। हा। पण जायवाळो। हा, वा। वन चौर झल्लेगे। हा, नी। दिखाई दिने कोनी। हा, वा। से सोबतच रे। हा, वा। पण कतेन झल्लेगो, हा, पत्तो कोनी लागो। हा, वा। सुख भोगो, दुख भोगो, संसारे माई। एक विचारेती वागे पत्नी पती दोई। हा, हा, हा। दोई जणारी जोडी आज तुटगी, तुटगी। बापूरी खादगी, खुटगी, खुटगी। आहा। ओरे ठेसणेती गाडे छुटगी, छुटगी। ओरे सेवाडेरी हाटडी उठगी। ए सुख भोगे, दुख भोगे संसारे माई। बोल बापू बोल। एक विचारेती वागे पती पत्नी वा दोई। हा। पण दोईरी जोडी तुटगी, तुटगी। बापूरी खादगी, खुटगी, खुटगी। हा। ओरे ठेसणेती गाडे छुटगी, छुटगी। ओरे सेवाडेरी हाटडी उठगी। कताई जको देणगी, ए बापूरो मोटो बेटा दिलीप हरसिंग राठोड, इंदूर सामती बापेर श्रद्धांजली रुपया 21 रुपया सप्रेम भेट आवछ। तो सुख भोगो दुख भोगो संसारेर माई। हा वा। एक विचारेती वागे पती पत्नी दोई। दोई। पण आज तोता मैना सरीको दोई जणारो जोड रे। जोड रे तो। कना जीवणे माई लडे कोनी, झगडो मारे कोनी। हा, कोनी मारे। काई तरी बात, काई तरी लायर रे। हा, वो जोड। काई तरी करे तो दोई जणा एक विचारेती। विचारेती रे। दोई जणा मतरेती। मतरेती रे। कारभार चलायो। हा वा। तीन बेटा एक बेटी पूरो परिवार। फळ फुलेरो बगीचा बनायो हारो घर। बेटा बेटीन साता ओरी सुटगी, सुटगी। बापूरी खादगी, खुटगी, खुटगी। आहा। ओरे ठेसणेती गाडे छुटगी, छुटगी। ओरे सेवाडेरी हाटडी उठगी। तीन बेटा, एक बेटी, असो परिवार, नात्या पोत्या आवळ गवळ, से सोडताई चलो गो। करता या बोलता बोलता खूब काही टाइम छ, टाइम वेताई चलो गो छ। करता अब हमारे तांडेरे हमारे जुने भजनकरी इंदुरो यूट्यूब पर रुपया थोड़ा से को दी तीन भजन कार्यक्रम लेर छ। तारे नामेती दानिया तुकारी मारगी रे बाबा। लागे। रे बाबे तो दुनिया पोसे। अरे नामेती गराशाना। ए भगमा काळ गोर बाबा। दुनिया बोसेवा। अरे नामेती समका। आहा, बोल। जेळी माता बोलाई रे बाबा, खेवा हो। ओ, मारी गाडे रे बाबे, दुनिया बोसेवा। सेवालाल महाराज की जय।